जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा अउ हमू मन बहुत बढ़िया हन। तो अभी मैं ह मेकअप करे ल बैठे हव संगवारी हो। अभी ये है सबसे बड़े मेकअप करत। 3 बज के 45 मिनट हो चुके हे। आज रजुतिया हे, तो रजुतिया के सबसे पहली तो आप मन ला गाड़ा गाड़ा बधाई। तोरो तरफ से अम्मा? मोरो तरफ से मोर बेटी बेटा नाती नतुरा सब ला बधाई हे। हाँ, मुझे भी। आपकी तरफ से भी है ना बेटा? हाँ, तो हमर रजुतिया देखे जाबो, ओखरे बर होवत हन तैयार। तो अभी मोर आँखी के मेकअप चलत हे, अनरहुल मिक्स करत हन मैं। ए हरे संगवारी हो, दिखा दे बेटा। लिपस्टिक, मोर पास आई शैडो नहीं है ना। त यही लगात हूँ मैं संगवारी हो। मोला आई शैडो लगाना अच्छा लगथे, मैं लगात हूँ, आप मन ला। तो आप मन वीडियो में बने रहो संगवारी हो, मैं मेकअप करत हूँ। तो मैं तैयार हो चुके हूँ संगवारी हो। एदे आई मेकअप कुछ ज़्यादा ही है, लेकिन का करबे, काम चलऊहा। तो अभी मोला हेयर स्टाइल कुछ समझ नहीं आत रहिस हे संगवारी हो, तो जेन जूड़ा बांधे रहे ओला निकाल लिए हूँ। अब मोला का करना है, चूड़ी पहनना है। तो देख सकथो संगवारी हो, हमन हो गेन, मैं हो गई हूँ तैयार, हमन मतलब नानू भी हो गए तैयार। वो अंदर में गइस त मैं नहीं दिखा पाए हूँ। अउ ए दे मोर चूड़ी, अउ संगवारी हो, देखा हमर मेकअप ह कइसे उतर गे हेवय पसीना म, मतलब गर्मी म एकदम उमस म हमन ह अकबका गे रहन, गाड़ी अंदर बैठे रहन, त फिर गोलू आइस हे नाश्ता बनवाए ल गे रिहिस हे, तब तक हमन बैठे रहन, तब तक हमन गर्मी म परेशान रहेन। फिर आके एसी चालू करिस त थोड़ा बहुत एदे बचे हे। अउ चिंटू ल बुलात हव, चिंटू ल चल घुमा देथन, अइसे कहत हव, घुमा देथन नहीं, हमन घूमे जाबो त गोलू नहीं राखव कहत हे, चल चल कहत हव, त ओहू गाड़ी ले उतरे के नाव नहीं लेथे, दोती घुसर गे। ए दे श्वेता हमन ला इही मेर मिलिस त काकर संग आए हे? काकर संग आए? बस दोनों झन। काकर संग आए? चल बेटा, हाँ, लगा ले बेटा, चल घूमू जाएंगे। आजा बाबू, राजा बाबू, आजा बाबू, राजा बाबू रे, जागू बच्चा रे, ए दे, अब चला घूमू जाएंगे। चल, चल श्वेता, दरवाजा खोल दे नानू। आप देखना है, ये चिंटू ने लगा लिया कैप। हाँ, संगवारी हो, दिखात हव आप मन ला भीड़ ला, ओती बर दिखत हे भीड़ बहुत ज्यादा। अभी रथ नहीं आए हे त एतका पान हवय, नहीं तो फिर रथ आही ए साइड त बहुत ज्यादा भीड़ हो जाही। तो आप मन ला मैं दिखात हव संगवारी हो, एती के भीड़ देख सकथा। मोर यूट्यूब के जर्नी म कै साल, कम से कम 2.5-3 साल होवत हे, आप मन एतका भीड़ रजुतिया म नहीं देखे हो, काबर कि लॉकडाउन आ गे रहिसे, है ना। तो देख सकथो कतना भीड़ हे, अउ अभी रथ नहीं आए हे, अउ रथ आही तो सब अउ एक जगह इकट्ठा होही, त अउ बहुत ज्यादा भीड़ हो जाही। देखो। संगवारी हो दे, सब एती बर अपन अपन घर के दुआरी में खड़े खड़े हे। अब हमन जात हन, बाबू फोन करके बताइस हे कि पहली बार हमर सुरता में पहली बार संगवारी हो हमर पारा में गे हेवय, अउ हमन एती आ गे हन, तो ओही डहर भेंट हो जाही आ जाव कहिके, तो हमन जात हन। अउ वैसे भी बाजार हाट मेला जेन भी कहा हो गए है ना हमर मन के, तो अब का करथन, ओमेर खड़े खड़े इंतजार करत रहे हन, अब ओही डहर गे त भेंट हो जाही। तो चलो फिर आप मन ला भी दिखाहूँ, देखा उधर सब बैठे बैठे हे। तो चलो फिर आप मन ला दिखा। काली काली अमावस की रात में काली निकली कल भैरव के साथ में। वाओ। जय भगवान। एक नंबर के रथ हे। पहला खोल, आवाज आई रही वही पर। नहीं, अब हमें घर जाना होगा गाइस, रथ यात्रा चलेगा। आप जल्दी सुनो। खोल, खोल। खोल दे तो। वही पर जाथे का? नहीं, नहीं। अरे बेटा, हम लोग को घर छोड़ देंगे मामा, फिर चले जाएंगे घूमो। हाँ, चिट्टू को नहीं लेके जाएंगे क्या मामा? बताओ तो जल्दी। तो हमन पहुंच गए संगवारी हो, दे जावत हे लइका मन अपन घर। अउ मामी मन देखत हे ओई दे। मैं तो कहे हाँ, अरे बाजार म मोर अउ नानू कपड़ा एके एके रहिस ना, इतना पूरा बाजार के मन हमीच मन ला देखत रहिस, देख देख के बतात रहिस होते, दू मन देखत हे, दू मन देखत हे कहि के बतात रहिस होही ह। तो संगवारी पूरा आज बाजार में ना हमी मन ला देखे साड़ी के वजह से, आपके का के वजह से मोला नहीं पता, मोला लगथे साड़ी के वजह से होही, हमर दोनों के साड़ी एक जैसे है ना, तेखर सेती। तो आज हमर पारा वाले मन के किस्मत के घलक भाग जाग गे। आज जगन्नाथ के रथ यात्रा हमर मोहल्ला म आ रिहिस हे संगवारी हो, जेन जेन नइ गे रहिस हे, उमन ला दर्शन हो गए घर बैठे, है ना, भगवान खुद दर्शन दे दिस। तो आप आके ना अपन ए तालाब मेरा। नहीं, वो दो। नहीं, गाड़ी मेर ला देखेन, गोलू ह उतर के देखिस। तो संगवारी हो, अभी मैं चेंज करने वाला हूँ, तो वीडियो ल मैं ज़्यादा एती तेती करके ना बढ़ाते हुए अब मैं ह वीडियो ला ही मेरा एंड करहूँ संगवारी हो। छोटे मोटे जतका भी वीडियो बनिस होही, आप मन ला भी दर्शन हो जही भगवान के, है ना। तो अउ एकदम अच्छा से देखना है तो गोलू मन के चैनल में देखा। मैं तो गाड़िए ऊपर ले बनाए हूँ वीडियो ला, हमन नहीं उतरे रहे नीचे में। तो मैं दुलार दे हो संगवारी। आज के वीडियो बस यहीं तक। आप मन से फिर मुलाकात हुई दूसरा अच्छा से वीडियो के साथ में। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।